आज मैं हर आप मन बर लेके आए हव सोयाबीन बड़ी अउ आलू के मसालेदार सब्जी के रेसिपी, जे हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। अउ साथे म एला जब आप मन रोटी चावल के साथ खाहू ना, त एकर ले एकर स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ आज सोयाबीन आलू के मजेदार से रेसिपी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर इहाँ मैं ह देख सकत हो, एक कटोरी के करीब सोयाबीन बड़ी लेहे हव, जेला सोया चंक्स भी बोले जाथे। त आप मन एला अपन जरूरत के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में इहाँ मैं हर एक ठो बड़े साइज के आलू ला ऐसे बड़े-बड़े टुकड़ा में काट लेहे हव। त सोयाबीन बड़ी जो है हमर शरीर बर काफी ज्यादा फायदेमंद है संगवारी हो। त एला आप मन ला हफ्ता में एक दिन तो जरूर खाना चाहिए। त अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ कढ़ाई म पानी ला गरम कर लेहे हव। अउ आप मन देख सकत हव, इहाँ मैं हर सोयाबीन बड़ी अउ आलू ला बढ़िया से एमा डाल लेहे हव। त एला हमन ला कम से कम 1 मिनट बर ज्यादा आंच म बढ़िया से पका लेना हे। त जब तक सोयाबीन बड़ी आलू हर उबलत हे, हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त ओकर बर इहाँ मैं हर देख सकत हव, 15-20 लहसुन ला इसे बारीक काट लेहे हव। साथ में एक प्याज लेना हे, एकरे साथ में लेना हे 1 इंच अदरक के टुकड़ा अउ साथ में दू हरी मिर्ची। त अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एकर एक फाइन से पेस्ट बना के तैयार कर लेबो। त देख सकत हो, हमन के सब्जी बर मसाला जो है बन के तैयार हे। ए मसाला ला आप मन कोई भी मसालेदार सब्जी में इस्तेमाल कर सकत हो। एकर ले मसालेदार सब्जी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अउ एकरे साथ में थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, सोयाबीन बड़ी आलू जो है उबल के तैयार हे। त अब हमन एला छन्नी में निकाल लेबो। त जब आप मन आलू ला बड़े-बड़े टुकड़ा में काटहू ना, त एमन दोनों जो है एक ही साथ बढ़िया से उबल जाथे। अउ एमन ला निकाले के बाद बड़ी अउ आलू ला आप मन ला अलग-अलग कर लेना हे। अउ सोयाबीन बड़ी म ले जो एक्स्ट्रा पानी हे, ओला आप मन ला निचोड़-निचोड़ के निकाल लेना हे संगवारी हो। त अब हमन कढ़ाई में डाल देबो 2 से 3 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, साथ में डाल देबो दू से तीन तेज पत्ता। एकरे साथ में बारीक कटे प्याज डाल के एमन सब ला हमन हल्का से भून लेबो। एकरे साथ में जो हमन मसाला ल पीसे रहेन, ओला हमन एमा बढ़िया से डाल देबो। अउ एमन ला मीडियम आंच म बढ़िया से लाल के होत ले भून लेबो। मसाला ला आप मन जत्ता बढ़िया से भूंजहू ना, आप मन के मसालेदार सब्जी म ओत्ते अच्छा स्वाद आही। अउ जब तक मसाला हर भुंजात हे, हमन एक साइड में सोयाबीन बड़ी अउ आलू मन ला हल्का से सेक लेबो। त ओकर बर आप मन ला तवा या फिर कढ़ाई में हल्का से तेल डाल लेना हे। एकरे साथ में पहले आप मन ला सोयाबीन ला डाल के एला हल्का से भून लेना हे। अउ थोड़े समय बाद जब ये हर हल्का से भुंजा जाही, ओकर बाद आप मन ला एमा डाल देना हे आलू ला, अउ एला भी एकर साथ में हमन हल्का से भून लेबो। त आप मन चाहो त एला पहली कढ़ाई में भी भूंज के निकाल सकत हव, अउ ऐसे आप मन एला अलग से भी भून सकत हव। त देख सकत हो, हमन के सोयाबीन बड़ी अउ आलू ह काफी अच्छा से भुंजा चुके हे। त जब आप मन एला इसे भूंजहू ना, त एकर ले आप मन के सब्जी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त गैस ला बंद करके एला हमन ला साइड में अभी रहे देना हे। अउ एकरे साथ में देख सकत हो, मसाला जो है काफी अच्छा से भुंजा चुके हे। त मसाला ला हमन ला बिल्कुल अइसने ही भूंज के तैयार करना हे। अउ अब हमन एमा डाल देबो टमाटर वाला पेस्ट ला। त इहाँ मैं हर एक ठो टमाटर ला ऐसे बढ़िया से फाइन पीस लेहे हव। त जब आप मन मसाला वाला सब्जी में ऐसे टमाटर के पेस्ट डालहू ना, त एकर ले आप मन के ग्रेवी जो है काफी अच्छा से बन के तैयार होही। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, लाल मिर्च पाउडर, तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो थोड़े से हल्दी पाउडर। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर अउ साथ में थोड़े से एवरेस्ट के मीट मसाला पाउडर। त जब भी आप मन मसाला वाला सब्जी बनाहू ना, तो ओमा थोड़े से मीट मसाला पाउडर जरूर डाल देहू, एकर ले आप मन के सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। एकरे साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर डाल के एमन सब ला हमन बढ़िया से भून लेबो। अउ ऊपर ले आप मन ला एमा थोड़े से पानी डाल देना हे, ताकि आप मन के मसाला जो हे जलय मत। त एला हमन ला आधा से 1 मिनट बर बढ़िया से ढक के इसे पकाना हे। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के मसाला जो हे काफी अच्छा से भुंजा चुके हे। त ये स्टेज म आप मन ला डाल देना हे भुंजाए वाला सोयाबीन बड़ी आलू ला, अउ एला एकर साथ में बढ़िया से मिला लेना हे। त अभी हमन ला एमा ढक के 1 से 2 मिनट तक कम आंच म इही म बढ़िया से पकाना हे। त सब्जी ल पकत 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो, सब्जी जो है काफ़ी अच्छा से पक चुके हे अउ मसाला में भी काफ़ी अच्छा से कलर आए हे संगवारी हो। त अब ये स्टेज में आप मन ला एमा डाल देना है पानी ला। पानी आप मन जरूरत के हिसाब से डालहू। त इहाँ मैं हर 1 से 1.5 गिलास पानी के इस्तेमाल करे हव। अउ सब ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज़्यादा आंच म बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब्जी जो है बन के तैयार हे। त सब्जी के ग्रेवी ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त एला हल्का से पतला ही रखू, काबर कि बने के बाद एकर ग्रेवी जो है गाढ़ा होए लगथे। त ये लो, हमर गर्मा गर्म सोयाबीन बड़ी आलू के मसालेदार साग बन के तैयार हे। बढ़िया बने न संगवारी हो? त एला देख के कोन कोन संगवारी मन के मुंह म पानी आथे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ एला आप मन रोटी, पराठा, नान, चावल ककरो भी साथ में खाहू ना, ये हर सबके साथ काफी स्वादिष्ट लगथे। त बनाओ फिर आप मन भी एक बार सोयाबीन बड़ी आलू के ऐसे मसालेदार साग ला, अउ बना के मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि कैसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।